हेलो दोस्तों, वेलकम बैक टू माय चैनल। मैं रंजू राज। देखिए, एक कजरी गीत जो है मैंने स्वरचित खुद ही लिखा है और ऐसा बात बा कि एक गाना के माध्यम से जो बा हम दर्द रुआ लोग के सामने प्रकट करे के चाहत नहीं कि कितना हृदय विदारक की कजरी गीत हम लिखले बानी। कि जब राम जी लोग कहेला ना कि बदरी आवेला तो लोग कहेला ना कि भादो के दिन आ गई, तो मैंने एक इंगित करेला लोग कि एक मुसीबत के दिन आ गई। अक्सर देखे किसान लोग के घर में काफ़ी पानी बारिश भइला के बाद का होला कि कुछ खाए पिए की भी मुसीबत हो जाला। तो एकाएक का भइला कि 1-2 मिनट के समय मिलल है और ओमे हमरा दिमाग में कुछ ऐसने मन स्थिति बनल रहा कि ये गाना के हम लिख डलनी है। अब रउआ लोग सुन के बताएब कि गीत कैसन बाटे या कैसन रउआ लोग के लागल है। हमरा तो 1-2 मिनट के जो भी समय मिलल है ओमे हम बस लिख डलनी है, लेकिन निर्णायक रोवे लो बानी। रोवे लो निर्णय लेके बताएब कि कैसन गीत भइल बा। उम्मीद बा अच्छा लगी तो शेयर लाइक जरूर कर दे हम लोग। जे लोग पुरान सब्सक्राइबर व्यूवर्स बानी और जी हाँ लोग नया हमारा चैनल पे आवत नहीं, वहाँ लोग सब्सक्राइब करे के ना भुलाए लो। तो चलिए लो वीडियो के फुल वॉच कर लो। बदरिया काहे घेरी अइले आज, राम जी बनवास हो जई है ना। बदरिया काहे घेरी अइले आज, राम जी बनवास हो जई है ना। बदरिया काहे घेरी अइले आज, राम जी बनवास हो जई ना। कितना हृदय के टच करता कि कौशल्या माता जी बारी बादल के निहोरा करत रही कि आज मत बरिस हमार राम जी वनवास जाते न तो राम जी भींच चाहिए। वही पे आधारित गाना की रचना कइल बा, तो सुनी लगी। सीता जी बन जई है साथ में लक्ष्मण, सीता जी बन जई है, सीता जी बन जई है, सीता जी बन जई है साथ में लक्ष्मण, संग चाहिए रघुबीर मोर, राम जी बनवास हो जई है ना। संग चाहिए रघुबर हमार, राम जी बनवास हो जई है ना। बदरिया काहे घेरी अइले आज, राम जी बनवास हो जई है ना। बदरिया काहे घेरी अइले आज, राम जी बनवास हो जई है ना। राम जी के लगे भी मैंने राम जी के सामने भी ऐसा कुछ विपदा पड़ गई बा कि माता के वचन तो वहाँ के टाले के नहीं चाहत। अब यही में मजबूरी इतना बड़ा आ गई बा कि चाहे आंधी आओ, चाहे बरखा हो, चाहे तूफान आओ, चाहे बादल आओ, चाहे बिजली गिरो, लेकिन माता के वचन से वहाँ के हेरा फेरी नहीं करे पाओ। मातु के वचन निभई है रघुबीरा, मातु के वचन निभई है रघुबीरा, और दशरथ के छूटी जई है प्राण, राम जी बनवास हो जई है ना। दशरथ जी के छूटी जई है प्राण, राम जी बनवास हो जई है ना। जैसे कि बतावल जाला कि कई माता जी रहली, वहाँ के विमाता रहली, सौतेली माता रहली। कौशल्या जी आपन माँ तो वैसा अभिशाप ना दिले रहली बनवास जाए के, लेकिन वहाँ के भी माँ ही मानत रहनी। तो वहाँ के आदेश पर वहाँ के बनवास के पूरा ही प्रतिज्ञा ठान लेनी कि जब ऐसा वहाँ के कहले बानी तो प्रतिज्ञा के दूर नहीं खे, मैंने हटावे के नहीं खे, दूर नहीं खे करे के, तो जैबे करब। लेकिन यही देखी कि बनवास के जे भइल बा, बनवास जाए के जे निर्णय भइल बा, वहाँ के जाए के राम जी तैयार हो गइल बनी। यही निर्णय के बीच में राम जी के जे बाटे, दशरथ जी के जे बाटे, वहाँ के बनवास गइल बनी, वनगमन भइल बा, यहाँ के प्राण छूट गइल बा। मातु के नैनन निरबहिया, कौशल्या जी के मातु के नैनन निरबहिया, दर्द से तरपे महाराज, राम जी बनवास हो जई है ना। महाराज मैं दशरथ जी को मैंने बताया है। दर्द से तरपे महाराज, राम जी बनवास हो जई है ना। बदरिया काहे घेरी अइले आज, राम जी बनवास हो जई है ना।
बदरिया काहे घेरी अइले आज, राम जी बनवास हो जई है ना। माता कौशल्या जी बार बार ये औरज करत तारी कि एह बेरा कम से कम बारिश मत होको, ताकि हमरा नैन के तारा जे रघुवीर बारे राम जी भींजस मत। वहाँ के एकदम बर्दाश्त नहीं के होत, और वहाँ के जब बड़ा भगवान से आवेदन करतनी, मेघ से आवेदन करतनी कि एह बेरा कम से कम मत बरसो, चल जाए तो वनगमन वो लोग के हो जाओ पूरा, तब बरसिया। पितृशोक राम सहहि न पवले, पितृशोक राम सहहि न पवले, सुनत व्याकुल होई जाई हो राम, राम जी बनवास हो गईले ना, सुनत व्याकुल होई जाई हो राम, राम जी बनवास हो गईले ना। का तुह कैलू माता ककैया, का तुह कैलू माते ककैया, मातृत्व अभिशाप बनि जाए हो राम, राम जी बनवास हो गईले ना, मातृत्व अभिशाप बन जाए, राम जी बनवास हो गईले ना। बदरिया काहे घेरी अइले आज, राम जी बनवास हो जई है ना। बदरिया काहे घेरी अइले आज, राम जी बनवास हो जई है ना। कैसा लागल प्रस्तुति? अच्छा लगी तो जरूर बता दे हम लोग। इतने रुआ लोग से एक छोट सा बस दरख्वास्त बा, रिक्वेस्ट बा, आग्रह बा कि कम से कम वीडियो के बहुत ज़्यादा से ज़्यादा देखी लोगिन, बस ये सबसे बड़ा हमारा हार्दिक खुशी हुई। चूँकि बहुत जब दिल दर्द से भर जाला तो ऐसा ऐसा गाना आदमी लिखेला, तो ये गाना भी हम बहुत बहुत दिल से दुखी रहनी है। वही 1-8 मिनट के समय रहा, 1-8 सेकंड के समय रहा, वही में गाना के रचना के लिए बनी। भरपूर सपोर्ट करी लो, रुआ लोग से ये रिक्वेस्ट बा।